हमरा प्यार हो गल बा खेसारी जी से। अब खेसारी जी के संगे जाता नी। मेहरारू बेचैन बड़ी खेसारी के साथे रहेला, रउआ साथे कहतारी कि अब ओमे नइखे दम। भले तू चंदा खिसियालू नु तो बड़ा सुंदर लागेलू। लगब ना खेसारी जी से ना रहे प्यार। हाँ। अभी अभी खेसारी जी से प्यार बा तो हर चीज खेसारी जी के साथ में हुई। हर चीज तो जी। फेल लइका होई। अब वो समय जब समरिया दरिया जन बनाई बड़ी बढ़िया लागेला। पति का करनी? बाहर में काम करता नहीं, उत्तराखंड में लेबर के मकानी में। अच्छा अच्छा। और रउआ एजन खेसारी से काम करवाओ चाहतनी? मने कैसे बात बोला तानी न- के जी घर में कोई बा तो संगे बाड़ा मजनू तो भातार का करी। अभी हम वही महिला के लगे आ गइल बानी जौन महिला खेसारी लाल से प्यार कर बैठल बाड़ी और खेसारी लाल से मिले खातिर इतना ना बेचैन बड़ी कि कहता रही कि हम घर परिवार सबके छोड़ देम लेकिन खेसारी से जरूर मिलेम। खेसारी लाल से कैसे प्यार हो गइल? वहाँ के रील देख के, वहाँ के एक्टिंग और देख के। माने ए रील देख के और वहाँ के एक्टिंग देख के प्यार हो गइल तो पति के जी। छोड़ देव बा? मने कहाँ हमको वो बोला तनी कि छोड़ दम, हम लेके साथ में जाए। तो कोनो लइका 2 साल के हुए कि लेके साथ में जाए बा? हम लेके जाए लइका गोदी नहीं में था लेके कहा जाएक बा? मतलब एक मतलब कहा कि हम प्यार खेसारी जी से कइले बनी, खेसारी जी बोलाएम तो हम वहाँ के साथ में लेके ना जाए, वहाँ के भी साथ में लेके जाए। तो माने पति राजी बाड़े जी। कि हमार मेहरारू दूसरा के साथे रही? मने ऐसे तो हो नहीं के सकत कि मतलब कोई देखे जो हाँ अभी अभी राजी बानी। माने अभी राजी बानी कि हाँ कि जी। हमार मेहरारू जेकरा से मन करे ओकरा साथे रह? जेकरा साथे ओकरा साथे ना। ऐसे अब रउआ मत मने- पूछी कि जेकरा साथे ओकरा साथे ना। माने उ खाली कहता है बस। कि तू खेसारी के साथे जी। रहबू तो हम मान जाए। जी आ तू रहेला तैयार बाड़ू खेसारी जी। के साथे? आ औरी लइकवा कहाँ जाइए सन? लइकन के भी लेके जाए, तो रखिए का लइकन के? हमरा विश्वास बा। खेसारी लाल यादव के अभी दिन आ गइल बा कि 4 बच्चा के माई से उनका मोहब्बत हुई। इहे के बानी 4 बच्चा के माई आ यहाँ से के मोहब्बत हो गइल बा। तो कोनो डायलॉग वायलॉग याद बा? जी। कौन डायलॉग है? भले तू चंदा खिसियालू नु तो बड़ा सुंदर लागेलू। लगब ना भगवान हमरा के फुर्सत से बनैले बाड़े। तो ई तो चंदा उ अपना मेहरारू खातिर कहले बाड़े, उनका मेहरारू के नाम है चंदा है। फिर डायलॉग मरले बानी नु। और उहे डायलॉग में बुझाता रहुआ पसंद आ गइल बा। जी। तो चंदा रहुआ है का? एकदम चंदे माने, हैं? एकदम चंदे माने। तो उ दुगो लइकवा कहाँ से आइल बड़े सन? ऐसे तो मतलब ना रहे प्यार तो मतलब हो गइले सन। हो गइल सन? जी। बिना प्यारे के मन लइका हो गइल बा रहुआ? मैंने खेसारी जी से ना रहे प्यार। हाँ। अभी अभी खेसारी जी से प्यार बा तो हर चीज खेसारी जी के साथ में हुई। हर चीज तो जी। फेल लइका होई। अब वो समय जब आई जब देखल जाई। माने खेसारी अगर खेसारी जी बुलाओ तनी लइका जौन चीज का नहीं हम तो ना बोलम कि जे लइका हो खाए खातिर हमरा के बुलाएम, हमर मजबूरी बा। अगर वहाँ के बुलाएम तो हम अपन का दुख बा, का दर्द बा, का मजबूरी बा, जरूर हम वहाँ से मिलम तो बताएम। कोनो गाना वाना याद बा कि ना खेसारी लाल के? जी बा। कौन गाना? समरिया दरिया जन बनाई बड़ी बढ़िया लागेला। अच्छा, ई जौन प्यार रउआ कइले बानी तो लोगवा देखी सुनी तो का सोची कि का पति के सोची? पति के रहते खेसारी लाल से कहतरी बियाह करे के, शादी करे के, रहे के? कुछो ना सोची। कुछो ना सोची? जी। माने समाज के कोनो ख्याल नहीं खे? काहे नहीं के ख्याल, लेकिन कुछो ना सोची। जे भी सोचता देखता तो कहता अच्छा बा। बेटा बेटी दोनों बड़ा सन? जी। तो बिहान भइला बेटी अगर बड़का होतिया तो वो दू आदमी से प्यार करी, दू आदमी से कही रहे के साथे तो ठीक लागी? ये कोई जरूरी बा कि जौन माई करी है जौन बेटी करी है? तो उ कहीं 4 गो अगर रखे तो तो ठीक बा। यो तो हो सकता जब जब तू 2 गो आदमी के कहता रहो कि हम रखे तो कहीं लड़किया 4 आदमी के रखी तो ठीक बा। देखी प्यार कोई गुनाह ना होला। माने प्यार लड़कियों अगर 4 आदमी से प्यार करी तो वो कहबू कि हाँ तब तेहू बबी जो 4 आदमी के साथ मने काहे कहब, हम माँ होके काहे कहब? तो बताओ। तो तू कहता रहो कि हाँ कि माँ होके काहे कहब तो यही तनु लोगो सोची वो सोचिए कि हाँ तू के और के बाड़ू तो हमार कैसे हो सकबू हैं? उनको तो प्रतिष्ठा के डर बा खेसारी लाल के, आ कि नइखे डर? नहीं खे डर कैसे मन हम देखत नहीं लाख लोग के अपनौले बनी, एगो हमरा के नहीं अपना सब लोग के रखेले का? जी काहे ना हर कहाँ रखले लाख बानी? लोग के एको साथ आदमी के नइखन बहुत रखले। लोग का सपोर्ट कइले बनी। सपोर्ट नु कइले बने कि साथे रहेले कि साथे रात बितावेले, आ तू तो कहता रहो कि हम रातों बिताए। हाँ हम हर चीज करब, हम हर चीज। तो उहे नु कहने तो लइकियो अगर बड़ होई तो कहबू कि हाँ 4 आदमी के साथे जो बबी। माने ई तो कोई अपना बाल बच्चा के कहेला ना तो हम कैसे कहब?
तो बताओ अपना पराइल तो हो कि हम ना कहेम आ खेसारी लाल के कहम कि हाँ कि खेसारी लाल से के साथे रहे के बा। जी ई तो गलत बात बा, एकदम गलत नहीं खे, एकदम गलत उरवा बात देखे है। से गलत बा। तब लड़कियों के कह दिया कि हाँ तो वो रही, मैंने काहे कह दे है काहे ना कहबू ई कोई जब तू माँ जाता बाप अपना बाल बच्चा की शिक्षा दी कबू ना दी। आ उ लड़किया जब सुनी कि हमार मतारी हमार माई दू आदमी के साथे रहल बिया तो उ का सोची, कुछो ना सोची, कुछो ना सोची। कुछो ना का सोची। ओकरा लगे दिमाग नहीं खे, बिना ओकर दिमाग के बिया उ। सबको बाल बच्चा के दिमाग बा वो देखी तो जाने का बड़ा कही कि ओकर हमार समय होई उ देखी ओकर बड़ा खुदे समझ जाई। उ का कही कि हमार माई तो चार चार आदमी के दू आदमी के साथे रहल बड़ी, तो उ कितना गलत सोची, कितना कही कि हाँ कि हमार माई आँख में आँख मिलावे वाला रहबू एकदम काहे ना राखियो के मिलेबू। जी आ उ लड़किया का सोची कि हमार कुछो माई ना कुछो ना सोची, कुछो ना सोची उ का हैं? सोची उ का सोची, कुछो ना सोची। तो झगड़ा कैले बड़ू पति से आना तो कुछो ना कुछो जरूर ना बा। अभी रवा कॉल लगाओ तनी रोज सामने हम बात करता नहीं देखी हमरा से बात करता नहीं कि तनी नहीं कॉल करा। लगा। हेलो हेलो हाँ का समाचार बा, ठीक बा, का होता? काम होता हमरा प्यार हो गल बा खेसारी जी से, अब खेसारी जी के संगे जाता नहीं। जा अब का अब तो रउआ सुनिए लेनी तो अब का कहता नहीं कि और कहीं का कहीं और खेसारी लाल के साथे रहुआ पत्नी के भेज दल जाओ। भेज दी तो कौन दिक्कत हो हमारा? का मने मेहरारू से मन भर गइल बा का? का लड़ाई तो मन भरल आ तकले, आय लड़ाई सा तकले मन भरल बा। तो मन नइखे भरल तबो कहता नहीं रहुआ कि खेसारी लाल के साथे चल जास। मने रहुआ बर्दाश्त हो जाई कि खेसारी लाल के साथे रहिए तो? बर्दाश्त का होई? तो बताई रहुआ बर्दाश्त नइखे होता ई कहता कि हम जब रहम त खेसारिये के साथे। हाँ बुझाता रहुआ अब रोतानी मेहरारू के वियोग में, तो हम कहा में मारा, तो खेसारी के साथे चल जासी। तो हम कहा कोई मने रहुआ का चाहता नहीं कि रहुआ साथे ना रह के खेसारी के साथे रहस? अब बताई ना गायकर रही तो कोई मानी। अच्छा मने गायकर रही तो मने रहुआ बुझा गइल बा कि अब मेहरारू हाथ से गइल। हाँ? बुझाता मने रहुआ बुझा गइल बा कि अब मेहरारू हाथ से निकल गइल बिया। का कितनो कितनो कुछ होई तो मोल के छोड़ी, कितनो होई तो मोल के छोड़ी। मने रहुआ विश्वास बा कि खेसारियों के रखिए रहुआ के रखिए हैं? अब हम कहाँ जानी, वो नहीं जानता नहीं। मने रहुआ मने दिल से बताई कि रहुआ रहते हुए मेहरारू के और के बाह में अगर जाए तो रहुआ अच्छा लागी। अब यही जा देखे मोबाइल लोग के यदि गोरखपुर के गाय को कोई अब वो के छोड़ले भी आ। तो उहे नु कहने कि मने रहुआ साफ दिल से बताई कि मने मेहरारू दूसरा के साथे रह जाओ राउर। काहे नहीं मार गाय को नहीं तो कोई आदमी मोल के छोड़ी ठोरे ना ई कहते रे खेसारी के साथे हम रहेम, खेसारी के बाह में सूतेम। जा तो के मोला कोई लावा तो रहुआ खुशी मिली नु, खुश हो जाएम नु कि मेहरारू दूसरा के बाह में चल गइल। का खुश है लई तो रहुआ तो हंस के कहता नहीं कि जाओ, आ भल कहता नहीं कि दुखियो बानी। का दुखी रहा हैं? का दुखी रहा आ मेहरारू बेचैन बड़ी खेसारी के साथे रहेला, रहुआ साथे कहता रही कि अब ओमे नइखे दम। तुम कहाँ दो मजा मने रहुआ सब हो गइल, अब बुझा गइल कि रहुआ मेहरारू के छोड़े के चाहता नहीं कि हाँ कि जासू गाय खो गइली तो अब जेकरा साथे रहस। काहे काहे मोर कितनो रही तो मोल के छोड़ के छोड़ी। तो तनी मेहरारू से बतिया ली तो रहुआ लोनी देखनी अभी कि इनकर पति केंगते कहता रहे कि हाँ कि जा कि हाँ खेसारी के साथे रह सकता रू, आ कबो कहता रहे कि ना जा, आ इनकर भी मन बा कि हाँ कि जाई। मन ना उहाँ के मन बाटे ठीक बा, उहाँ के मन बा कि जे जा। आ कहीं बिहान परसों कहस कि औरों के साथे ना मने ना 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 तो हम ना करब, हम काहे करब? उहाँ के कहेम तो हम सब कुछ जकरा संग मन करी कर संग करत रहब। माने कुछ ना कुछ जरूर गड़बड़ बा रहुआ एको गड़बड़ नहीं खे, एको रउआ सामने बात हो गइल, अब कौन गड़बड़ रउआ मने उठावतन?
सबसे पहले जितना भी रउआ चैनल से जुड़ल बानी लो सब कोई के हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम करतानी। खेसारी जी के घर हम जाने के चाहतानी, खेसारी जी और जहाँ बानी वहाँ हम जाने के चाहतानी, खेसारी जी से हम बात करे के चाहतानी, खेसारी जी हमरा के बुलाई। अगर आपको वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट कीजिए। और आप लोग इस महिला के बारे में क्या सोचते हैं? क्या ऐसे प्यार को समाज अपनाएगा या सिर्फ वायरल होने के लिए यह एक ढोंग है? बाकी हम आपको वीडियो में आगे बताएंगे कि हाँ इसकी सच्चाई क्या है। तब तक देखते रहिए। धन्यवाद।